मैया अरे हो खना सह कैमरामैन के दिक्कत ना हो साइड में लगा दे साभा बीच दे दी दर सनमान हो मैया साभा जोड़ी परत बानी पैया नु हो पैया अदेती दर तरलू ये महतारी के करा 60 बरिस के उम्र रानू मंडल स्टेशन पर भीख मांगे ब्यास जी कोई गाना सुन के 10 गो रुपया दे देवे 20 गो रुपया दे देवे दादाजी कोई खाए खाते बिस्कुट दे देवे आ मात्र 2 लाइन गवली माये के नु कृपा कहो ताजी डायरेक्ट बम्बई चल गई बम्बई से बोला हटा गई हमनियो को रोज माई के गीत गावत है चाहे इन करो माये के न कृपा बा इन करो पर माये के नु कृपा बा कु कैसे ई रहड़ी में घास गढ़त रहली पहले बेयासिन गोबर पथत रहली का इनकारा जैसा चूल्हा चौकी करत होय है नो जरूर लेकिन माये के नु कृपा बा कि रोज प्रोग्राम गावत रे रोज व्यस्त रहत है जी माये की कृपा भैया ए महतारी 2 लाइन रानू मंडल गवली गाली तेरी मेरी कहानी आ महतारी दया बरसवलू गाना सुपर हिट हो गई रातों रात स्टार हो गई आये महतारी हमनी रोज तार टेढ़ी मेढ़ी करत रोज एगो मुफरल गमछी खींचले रहता ए महतारी तबो तार दर्शन नहीं हो ना रोज बोलावता नहीं कि ए माई आई ना लाज के बचाई ना ए महतारी तबो तू आवत नहीं खू ना एकर मतलब कि हमरा में अभी कमी बा ढेर कमी बा ए महतारी तू के करन तार देलू के करा अरे कि तू ही तार देलू मैया तुलसी कबीर बेटा रतना करके बदलू तो रत्नाकर कहनी है तो हमारा गार्जियन लोग समझत हो जरूर लेकिन नौजवान भाई लोग हमारा उम्र के ना समझत है कि रत्नाकर केकरा व्यास जी कहता है उल्टा नाम जपी जग
जाना जाना अब वाल्मीकि भय ब्रह्म समाना समाना रत्नाकर वाल्मीकि जी के पूर्व नाम रहे। हाँ पहिल का नाम लोग कहे किसे राम राम कहो कहा तो रत्नाकर कहे कि राम राम कही ना कहे कि ना मारो काटो मारा मारा मारो मारो मारा मारो। आ उल्टा नाम जप के हाँ आ महान कवि हो गए हाँ हमनी रोज भैया सीधा नाम ले हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे रोज हमनी सीधा जपता नहीं हाँ। तबो नहीं खीतर ई लेट हो तो घोर लगेला अरे कि तू ही तार देलू भाई तुलसी कबीर बेटा रचना करके बतल तो कदीर ये महतारी पूरी मैया बुजुओ पहो जाना बुजुओ पहो जाना सोहयानु हो मैया ले लो बनारसी में चल और किस्सा भाभी